तुम्हारा जिंदगी से विजय नाम के कांटा निकल गई। अब तू आजाद हो गई लू। कैसे? ठीक वैसे ही जैसे हमन के मिलल रहनी। अपने घर वालन से कह दे कि हम तोहरा के धोखा दे के चल गनी और एगो अच्छा लड़का देख के अपन शादी कर लिया। वादा कर कि तू जिंदगी में दोबारा हमसे कबो ना मिलबा। हमेशा हमेशा खातिर हमके भूल जाइबा। पता ना वो दिन कैसन रहे जब हम अपन जिंदगी के नाटक बनावे खातिर तैयार हो गईली। संजना के बात के तोहर पास जवाब नहीं खे काहे? तू का सोचे तड़ कि हम तोहार और संजना के बीच आ जाए? अरे हमार खातिर हमार खातिर तोहार याद ही काफी बा। अंजलि, तुम्हारी एहसान हम जिंदगी भर नहीं की भुला सकत। बाकी हम इतना बड़ स्वार्थी भी नहीं की कि तोहरा से तोहर राज के छीन ली। तोहरा राज के लौटा रहल बानी। संजना, राज के दिल में तोहरा खातिर प्यार देख ले बानी, आंख में तड़प देख ले बानी। वो कैसे लौटेबू? वो सब एक नाटक रहे अंजलि, नाटक रहे। काई आंसू भी एगो नाटक। नाटक ही सही, बाकी राज सिर्फ तोहरा से प्यार करे ले, सिर्फ तोहरा से।